धन्य हो जाएगा यह जीवन भगवान श्री रामचंद्र जी के रस की एक बूंद पाकर। तो आइए, मानस के संतजन स्वागत करते हैं अपनी अपनी ताली बजाकर, स्वागत करते हैं अपनी अपनी ताली बजाकर, अपनी ताली बजाकर। जो नवयुग की वाहक बना है, जो नवयुग की वाहक बना है, उस युवा शक्ति को वंदन है। आइए मानस के अग्रदूत, आइए मानस के पथिकजन, इस मंच पर आप सबका हार्दिक अभिनंदन है। इस मंच पर आप सबका हार्दिक अभिनंदन है, हार्दिक अभिनंदन है, हार्दिक अभिनंदन है। और यथास्थान अपने हिसाब से विराजमान होने की कृपा करेंगे। साथ ही साथ पुनः निवेदन है, समस्त ग्रामवासी, माताएं, बहनें, नवयुवक साथी, आप समस्त दानदाता, श्रीजन, वरिष्ठ जन, ग्राम के आदरणीय सियान जन, आप सबसे अनुरोध है कि आज यह पावन पर्व की अंतिम दिवस है, तृतीय दिवस, तो हम सब अपनी दिनचर्या से निवृत्त होकर अधिक से अधिक संख्या में पधार कर कार्यक्रम को शोभा बढ़ाने एवं कलाकारों के उत्साहवर्धन के लिए विराजमान हो, विराजिएगा, विराजिए। आइए, इनके सम्मान स्वागत के लिए मैं चाहूँगा, युक्ति और का नाम तो है नहीं, हाँ, जान रहे हैं। हाँ, दोनों कोई आओ और आ करके हमारी प्यारी बहनों को चादर। तरिया नदिया झरिया मोला बना देतेस राम। तरिया नदिया झरिया मोला बना देतेस राम। कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेतिस राम। कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेतिस राम। के बेटा दुखिया के सहारा, मोला बना देते चांद सूरज तारा। बांझ के बेटा दुखिया के सहारा, मोला बना देते चांद सूरज तारा। आहा चांद सूरज तारा, आहा चांद सूरज तारा। कोनो बगिया के फूल बना देतेस राम, कोनो बगिया के फूल बना देतेस राम, कोनो चढ़ा के अपन जिंदगी ला महका लेतेस राम, कोनो चढ़ा के अपन जिंदगी ला महका लेतेस राम। कोनो बैठ के मोर छाँव मा जुड़ा लेतेस राम, कोनो बैठ के मोर छाँव मा जुड़ा लेतेस राम, कोनो बैठ के मोर छाँव मा जुड़ा लेतेस राम। सियावर रामचंद्र की जय। मानस प्रेमी उपस्थित सज्जनों, रामचरित मानस में बहुत सारे पात्र हैं, लेकिन बहुत पात्र समाप्त हो गए, लेकिन एक दो ऐसे पात्र है, जैसे एक मंथरा। मंथरा अभी तक नहीं मरिस। हमर गांव हावे वो, तुहर गांव हावे धुन नहीं हे ते। ए बहिनी हो, तुहर गांव हावे कि नहीं हे कथों? ऐसे मुड़ी उड़ी घलो नहीं हाले हो। माने हाँ हूँ बनथे ने का बैठे रहबे त। मैं शुरू ले केहेंव ये प्रसंग ल तुमन अउ हमन मिलके से बांट लेबो, गोठिया लेबो कहिके। नहीं गोठियाहू त का करबो भाई? त तुहर गांव मंथरा हावे त नहीं हे कथों, हमर गांव हावे। अउ कैसन? गांव गांव घर घर में मंथरा हे। मंथरा स्त्री च नोहे भैया। हाँ, एक ठे ख्याल करहू। मंथरा स्त्री च नोहे, पुरुष घलो हरे। अउ कइसे हरे? अच्छा सुन्ना देखही ना, तन पड़ोसी घर जाही हो। अउ पड़ोसी घर जाही ना, कोन कोन हव? अइसे कहिके, त बहू कही, "हमन हावन दाई, हमन हावन।" "कहाँ गे हे तोर ससुर मन?" "खेत डहर गे हे, खेत म बोर ह काली बिगड़ गे, उही डहर गे हे।" "अउ तोर सास ह?" "डोंगरी गे हे, डोंगरी।" "अउ तोर देरानी जेठानी मन ह?" "नइ हे, कोनो नइ हे, मिही भर हावों।" हाँ, अउ मिही भर हावों किहिस नहीं, त वो चीपा दे बइठथे वो। वो मंथरा कइसे बइठथे बहिनी? त चीपा दे बइठथे। हाँ, तहन चालू। हाँ, मंथरा हा अपन मन के थरहा लगाए के चालू, चीपा दे बइठे हे। का करबे बहिनी, तोर गत ला देखथों ना, तोर गत ला देखथों बही, अइसे कहे हो। हाँ, अब्बड़ दुख लागथे तोर। का करबे दीदी, अइसे कहतेच हे। जब ले ते आहस, जिहिल जिहिल तिहिच कमाथस, हैं? वो देख ना छोटकी ला, कतका वो शॉपिंग में जाथे, इहाँ जाथे, उहाँ जाथे। ये हरे मंथरा। इही पाय पूछथों बहिनी, तुहर गांव मंथरा हावे त नहीं हे कहिके? हमर गांव हावे। हाँ। त मंथरा स्त्री च नोहे, मंथरा मरे नहीं हे, रामायण के मंथरा अभी भी नहीं मरे, जिंदा हे। हर समाज में, हर घर में मंथरा हे। हाँ, उही मंथरा के बात करत हंव मैं। मंथरा जब नगर ला देखिस ना, त हृदय जलिस ओकर। अउ जे मंथरा रूपी हे न, व्यक्ति रथे, ओकर दूसरा के, पड़ोसी के सुख ला देख के हृदय जलथे, हृदय जलथे। हाँ, याद करो। अउ इही मंथरा से बचना हे। आज समाज में, परिवार में अइसे दू टुकड़ा होथे काबर? हाँ, अइसे बंटवारा होथे काबर? ये मंथरा के कारण होथे। हाँ, वो अतिक मीठ मीठ गोठियाही, यहाँ तक कोन जनी ओकर आंसू कते कर रथे, तोरे बर गोठियात गोठियात तोरे कर रो डारथे। हाँ, तोर दुख ल देखथों रे बही, त बड़ मोर, हाँ, दुख लागथे। वो रो दिही, कलप कलप के रो दिही। काबर? हाँ, वो तो आगी सुलगाए बर गे हे। पहिली जमाना में छेना रहय त छेना में आगी मांगे ल जाय। अब लाइटर माचिस के जमाना आ गे हे, त नी जाय, तब भोर कहीं कोखी जाही। हाँ, कहीं कोखी जाही, तुंहर मिक्सी दे रंग में नहीं कहिके, हैं? त वो हरे मंथरा, अउ इही मंथरा से बचना हे। अउ वो मंथरा जब देखथे ना, नगर ल बनाए देखिस, त ओकर हृदय जलिस अउ सोचिस, मैं करंव त का करंव, कइसे करंव? ये प्रसंग ला अगर देखन, त सामाजिक दृष्टि से भी हे, अउ ये प्रसंग ह राजनीतिक दृष्टि से भी हे, अउ ये प्रसंग ह मनोवैज्ञानिक दृष्टि से भी हे, सत्संग की दृष्टि से भी देखन अउ पुस्तक के भी दृष्टि से देखन, तो सारी चीज यहाँ है। लेकिन पूर्ण व्याख्या तो न हो सके, लगभग लगभग मोर समय पूरे बर जात हे। मैं यही संदेश देना चाहत हूँ कि आज हमर तोर समाज में मंथरा हे, हमर तोर समाज में, हमर परिवार में मंथरा हे, एकर से कइसे बचन? मंथरा के पहचान का हे? मैं मंथरा के पहचान ला अभी दो बार बता चुके हूँ। हाँ, पूछ लिही, हाव भाव देख लिही, यहाँ तक तोरे दुख बर तू ही रोवत हस, अपने रो दिही। ये हरे मंथरा। सज्जनों, जब मंथरा ला लगिस कि राम राज्य ला, हाँ, कइसे रोका जाए, राम राज्य ला रोके कइसे जाए, तो कैकेयी के पास पहुंचिस। भरत मात पहिं गई बिलखानी, ता अनमनी हँसि कह हँसी रानी। हाँ, अब कइसन दौड़िस? अगर दौड़बे ना, त सांस फूलथे, त उपरसी हो जाथे अइसे। हाँ, उपरसी अइसे दौड़िस। त रानी पूछिस, कस मंथरा, कस मंथरा, हफरत कइसन हस तें? हाँ, तें हफरत काबर हस? हाँ, अउ कइसन हफरत रहय बहिनी? एकाध ठा गउहाँ वो एहे में नींग जथे वो कुआं में, अउ कुआं में नींग जाबे त ओला निकालबे ना त फोय फोय आवाज आथे। हाँ, मंथरा के आवाज कइसे फोय फोय करत हे। अउ पूछिस ना, एक कन गोठियाय असन करिस, लेकिन हफरत जादा हे, गोठियात नइ हे। ए डहर अभी नवा सरपंच बने हे एक झन बहिनी, तेला आवन दे इही डहर। अउ एक कन गोठिया दे साहू जी संग, साहू जी अइसे भर कर दे, बस ओकरे डहर से देखा भर दे, सरपंच डहर पहिच मत कर। हाँ, वो सरपंच ह रात भर नींद नइ पड़े, बता दे। काबर हमन केहे भर हन अइसे, नहीं साहू जी? हाँ, वही दे, अइसे कही। मोला ये मन हा का गोठियाइस? सब झन के बात हे, सरपंच के बात नहीं ते गली में रेंग, दू झन जवान लइका मन हा बहू डहर अइसे अंगरी देखा दे, त वो लइका मन मोला काबर देखाइस, ओकर रात भर नींद नइ पड़े। पड़ही? बस वइसने मंथरा आज कैकेयी कर पहुंचे ना, त हाँ, वो हफरत भर हे अउ गोठियात कम हे। काय, कोन मारिस? लक्ष्मण तोर मार दिस का? हाँ। भरत मात पहिं गई बिलखानी, ता अनमनी हँसि कह हँसी रानी। अउ फिर उत्तर देइ नहिं लेइ उसासु, नारी चरित करि ढायइ आँसू। नारी मन के चरित्र ल बताए गे हे। ये मन कहीं अपन संसद में बइठ के, हैं, चौरा चौरा में सांसद होथे इंकर मन के, मीटिंग कथे जेला, मीटिंग। अउ मीटिंग में बइठ के नहीं, त झन पूछ ले, पारा भर के खबर पाबे। यहाँ तक के वो छेव पारा के खबर ल घलो पा लेबे, ओकर घर आय कथे यार। हाँ, एक लोटा जल चढ़ाथे, सास ल कछोरा फेंक के लड़थे कहिके मन जान डारे। हाँ, ये खबर रखथे मन। हाँ, माने ऑनलाइन परमिट रथे इंकर मन। हाँ, तब आंसू कइसन रथे, दूसर के दुख ल देखही, लेकिन अपन रोही। हाँ, अउ का कही, मोला का मिलही बहिनी, मोला का मिलही या, मैं तोरेच बर कहात हंव, जब ले आहस, तब ले जिहिले जिहिल कमात हस, छोटकी ल देख, कतक चिकन चांदोर दिखत हे, अइसे कही। हाँ, अउ भड़का दिस, आगी ल सुलगा दिस, मंथरा चल दिस। उत्तर देइ न लेइ उसासु, हफरत भर हे कि कोनो उत्तर नइ देत हे। हँसि कह रानी लागु बड़ तोरे, दीन लखन सिख अस मन मोरे। हाँ, लखन कछु किहिस का? बड़ा सुंदर बात पूछत कोन? कैकेयी। अउ फिर काकरो चारी करे के रथे ना, त मंथरा बात ला कइसे पकड़थे? ओकर मेन पॉइंट ला पकड़थे। हाँ, अउ मेन पॉइंट ला पकड़िस ना, त सामने वाला के मन जिता जाथे। कैकेयी के मेन पॉइंट का रहिस हे? कैकेयी के मेन पॉइंट ये रहिस सज्जनों, तीन रानी में सर्वश्रेष्ठ रानी तो कैकेयी। जतका राम ला कैकेयी भाए ना, ओतका तीनों रानी में, हाँ, अउ दूनों रानी मन ओतना नहीं भाए के। भले राम कौशल्या के बेटा कहिस, लेकिन मेन पॉइंट ला पकड़िस मंथरा ह। रानी, ते अतना खुश हस, अतना खुश हस, राजा तोला छल के लाने रहिस हे किसो। हाँ, एकर पहिली मैं बता चुके हूँ, राजा कोन टाइप के लाने रहिस, कोन ला? कैकेयी ला। वो कहे रहिस हे, एक कैकेयी के कोख से जे बेटा जनम लिही, तेहा ये राजगद्दी के मालिक होही, अयोध्या के मालिक होही। हाँ, कोई आधार बना के लाए रहिस। कैकेयी मेन पॉइंट ला पकड़िस, ते समझथस राम ला मैं अब्बड़ मया करथों, राजा दशरथ मोला अब्बड़ मया करथे, ते भूल गे हस किसो। हाँ, ते भूल जा। कैकेयी कथे, का का गाली नहीं दिस जी मंथरा ला। हाँ, तोर मुहूँ ल पिचक दूहूँ, का का कथो, दुखाही पुखाही, का का कथो का, सब किस। अउ यहाँ तक के अयोध्या के मन हा तोर मुहूँ म कीरा पर जाए घलो किस कैकेयी ला। ये तो रामायण के गाली हो। हाँ। त मंथरा न बहुत कुछ किस, कोन? कैकेयी। हाँ। तोला छल के लाने हे, राजा तोर बर मया नी करे। हाँ, ते हा दासी बनबे, कौशल्या रानी बनही, ओकर बेटा काली राजा बनत हे, तोर बेटा हा, हाँ, सेवक बनही किस। हाँ, त तोर मुहूँ ल पिचक दूहूँ किस ओहा। हाँ, तोर मन को क्या तो जीभ लगा के सुलहा दूहूँ किस। हाँ, ये हमर छत्तीसगढ़ी गोठ ताय गा। हाँ, अउ छत्तीसगढ़, हाँ, तो हाँ, उर्दू, इंग्लिश, संस्कृत सबो भरे हे। अब मोरो गोठ छत्तीसगढ़ी हे, उसने किहिस होही। हमें जानो नहीं, निका कैकेयी किहिस होही मंथरा ला, इसने मत बोल। हाँ, मंथरा, तोर जीभ ल धर के सुलहा दूहूँ। काबर? कैकेयी राम से इतना मया करे, काश बेटा राम, अगर ते मोर कोख ले जनम लेते रे, तो मोर हृदय हा फूल जतिस, छाती हा फूल जतिस। हाँ। काश ते मोर कोख ले जनम लेते बेटा किस, इतना मया करे। तो उही पॉइंट ला पकड़िस ओहा। मंथरा कोन से पॉइंट ला पकड़थे? कन्हो ला भड़काना हे, तो ओकर निगेटिव पॉइंट ला पकड़थे। अउ सामने वाला ला मानना च पड़थे। हाँ? तबहु न बोल चेरि बड़ पापनी, छाड़इ श्वास करि जनु साँपनी। फिर भी वह, फिर भी बताए के प्रयास में नहीं है, हफरत हे। हाँ, काबर? मंथरा एक अइसन दासी हे, त कैकेयी से बड़े हो, कैकेयी के सहेली हे। हाँ, कैकेयी के सहेली हे, ओकर पिताजी ह ओला दासी के रूप में दे रहिस हे, दुख अउ सुख में एकर बॉडीगार्ड रहे, बॉडीगार्ड रहे। हाँ, त उही बात ला याद दिलात हे, राजा ह तोर से छलथे। हाँ, देवासुर संग्राम में घलो देख, दो वरदान मांगे रहे, अभी तक तोला दिस नहीं दिस, नहीं दिस। राजा तोर से कपट करथे, मया नहीं करे। जतका कौशल्या से प्रेम करथे, जतका सुमित्रा से करथे, कैकेयी ते भूल जा, तोर से मया राजा दशरथ हा नहीं करे। देखो, घर घर में मंथरा कइसे बइठे हे। ये तो अयोध्या के बात हे सज्जनों, हमर तोर घर के बात ला देख, मंथरा अइसने चिपा देत बइठे। जब तक ओकर बात पूर्ण नहीं होही, पता नहीं वो हा आंसू ल बरफ में पिघला के जा रथे, का करे जा रथे, तुरंत आंसू निकलथे। हाँ, अउ मंथरा कइसे करथे, तुरंत रोही बहिनी, अउ नहीं, साग वाग कटोरी वटोरी धरही त हाँसत हाँसत घलो चल जाही, ले काली अउ आबे से नहीं, हाँ बहिनी, काली अउ अइसे कहा चल घलो, तुरंत हाँस के रो दी। हाँ, माने मंथरा के स्वभाव ला देखन, ओकर विचार ला देखन, ओकर गतिविधि ला देखन। आज हम सब ला मंथरा से बचना हे। तो सज्जनों, काल करे सो आज कर, है ना? आओ उपसंहार के रूप में, काल करे सो आज कर, अउ आज करे सो अब, अउ पल में परलय होएगी, तो बहुरी करेगा कब, अउ बहुरी करेगा कब। ये सोनावारा में रामायण हा वो साल अउ आ रहे हों मैं इहीच मंच में। अउ होइस ना? अउ होइस नहीं? हाँ। त अभी तक कोन कोन अइसन मंथरा से बचे बर, हैं? कोन कोन धरे हो ले बताओ? एला आयोजक समिति मन काबर करवावत हे? हम सुधरेंगे, युग सुधरेगा, हम बदलेंगे, युग बदलेगा। हम सब ला बदले बर। राम के कथा ल कोन नइ जानत हो बहिनी, है नी? मंथरा ह अपन मन के थरहा ल कैकेयी के मति में लगा दिस अउ दू ठन वरदान ल याद दिला के राजा दशरथ ल वरदान मंगवा दिस। राम ल 14 वर्ष के बनवास होगे। कथा ल सब जानथन, लेकिन हमर व्यथा का हे? व्यथा ल कोनो जाने के प्रयास करन त जानन। मानव बना के भेजे हे, जिए बर नइ जानेन। अरे मानव बना के भेजे हे, जिए बर नइ जानेन। अमृत बोहावत हे सोनावारा के गली मा। अरे अमृत बोहावत हे सोनावारा के गली मा, फेर कोनो पिए बर नइ जानेन, कोनो पिए बर नइ जानेन। कोन कोन पिए हो बहिनी? मैं त अगले साल अउ गोठिया के रहूं इसने, मोला बड़ सुरता हे। कोन कोन पिए हो बता ना? हैं? आज बहुत बढ़िया बढ़िया मंडली मन आत हे, एक से एक उपदेश देत हे। काकर बर देत हे? हमर बर देत हे, है ना? एक से एक उपदेश देत हे, लेकिन मानव बना के भेजे हे, जिए बर नइ जाने। मानव में मानवता नहीं है। रामायण ह मानव में मानवता सिखलाथे, है नहीं? एक दूसरे से परस्पर प्रेम करे बर सिखलाथे। और रामचरित मानस की जो कथा है, ये काय, ये मानव के नींव, फाउंडेशन है। जे हा जीवन में आत्मसात कर लिस, जे हा ये जीवन में उतार लिस राम कथा ला, तेकरे जिंदगी हा सार्थक है, अन्यथा बेकार है। और फिर मंथरा से अगर बचना है, त पर के बुध में नहीं आना है। कहे जाथे ना, पर के मुंह में पान खाबे ते नहीं रचे, और पर के बुध ला मानबे त धारे धार बोहाबे, धारे धार बोहाबे, अइसे कथे मन। झगड़ा होथे त उसने कथे, कथव नहीं हो? हमर गांव में लोगन मन झगड़ा होत रहा नहीं, हाँ, होबे, होबे, धारे धार बोहाबे, होबे, होबे कथे। हाँ, जे पर के बुध ला मानही, ते मन वास्तव में धारे धार बोहाही। पहले चिंतन कर लो, विचार कर लो, मन में, हाँ, सोच लो, तब कहीं ये परिवार बच सकथे, ये समाज बच सकथे। पीला बत्ती संकेत देत हे। मोर वाणी में कोनो प्रकार के कोनो दाई माई ला, है ना, कोनो मंथरा रूपी यहाँ मंथरा बैठे होही ते मन ला मोर भाखा में, छत्तीसगढ़ी बोली में कोनो प्रकार के ठेस पहुँचिस होही, त अपने संगवारी लइका जान के, अपने गांव के लइका जान के मोला क्षमा करहू। ये भाव के साथ मंडली आ चुके हैं। एक छोटे से भजन के बाद सादर आप सबसे विदाई लेबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै मा नमस्तस्यै नमो नमः। बोल दुर्गा मैया की। जगमग ज्योति जले भवानी तोरे, जगमग ज्योति जले। महिमा तोरे अपार हे दाई, जगमग ज्योति जले। महिमा तोरे अपार हे दाई, जगमग ज्योति जले। जगमग जोत जले। महिमा तोर अपार हे दाई, जगमग जोत जले। जगमग जोत जले भवानी तोर जगमग जोत जले। जगमग जोत जले भवानी तोर जगमग जोत जले। महिमा तोर अपार हे दाई, जगमग जोत जले। महिमा तोर अपार हे दाई, जगमग जोत जले। का होवत हे तोर दुनिया मा, देख लेना आके वो दाई, देख लेना आके। का होवत हे तोर दुनिया मा, देख लेना आके वो दाई, देख लेना आके। मानव तन के भाग जगत हे, तोरे दरस ला पाके वो दाई, तोरे दरस ला पाके। मानव तन के भाग जगत हे, तोरे दरस ला पाके वो दाई, तोरे दरस ला पाके। तोरे दरस के भीड़ लगे हे, तोरे दरस के भीड़ लगे हे, दर्शन बर चले। जगमग जोत जले, भवानी तोर जगमग जोत जले। जगमग जोत जले, भवानी तोर जगमग जोत जले। महिमा तोर अपार हे दाई, जगमग जोत जले। महिमा तोर अपार हे दाई, जगमग जोत जले। कोलवा के बाजे ताली, गोंदा गाना गावे ओ दाई, गोंदा गाना गावे। भैरा सुने अमर कथा तोर, अंधवा दर्शन पावे ओ दाई, अंधवा दर्शन पावे। कोलवा लावे लाल चुनरिया, कोलवा लावे लाल चुनरिया, कोलवा पान चढ़े। जगमग जोत जले, जगमग जोत जले, जगमग जोत जले, जगमग जोत जले। महिमा तोर अपार हे दाई, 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 जगमग जोत जले। बोल दुर्गा मैया की जय। सियावर रामचंद्र की जय। जी हाँ, जोरदार तालियों से सम्मान चाहेंगे अभी अपने बीच मंचासीन मंडली संगम मानस परिवार सरगी के साथियों के लिए। और बहुत ही साधुवाद, धन्यवाद, आपने इस मानस मंच को सजाने में समय की सदुपयोगिता की भाव रखते हुए कम समय पर ही एक नारी जागरण की दिशा दशा को हम जनमानस तक परोसने का पूरा भरसक प्रयास रहा है आदरणीय भीखम भैया जी का। उनके पहले एक सूचना है पंचायत विभाग से। पंचायत विभाग से सूचना है कि जो 18 से 30 वर्ष के जितने भी शिक्षित बेरोजगार हैं, जो 18 से 30 वर्ष की उम्र के जो शिक्षित बेरोजगार युवक युवतियां हैं, उनके आज प्रशिक्षण, एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाला है और प्रशिक्षक जो ट्रेनिंग देने वाले अधिकारी ग्राम पंचायत में पहुंच गए हैं। तो उन शिक्षित युवा साथियों, युवा युवतियों को सादर निवेदन कि आप सभी प्रशिक्षण प्राप्त करने के लिए पंचायत में जाने की कृपा करें। आपके सुमधुर गीत और संगीत से सरस्वती सिन्हा जी की परिवार की ओर से मुद्रा पुष्प, सादर कांति निर्मलकर जी की ओर से भी सादर 50 रुपये समर्पण हुए हैं। और इसी क्रम में श्री राधेलाल जी नेताम, कुमारी डिम्पल नेताम, नितिन नेताम जी की ओर से भी सादर 50 रुपये समर्पण हुए हैं। उनके पहले चाहूँगा कि आपको जिस मंच पर ससम्मान विराजमान किए थे, सादर विदाई के लिए मैं आमंत्रण चाहूँगा आदरणीय श्री भगत राम जी सिन्हा जी, आदरणीय श्रीमान राम सिंह, अरुण बाई ध्रुव जी, आदरणीय श्रीमान मकसूदन मंडावी जी और आदरणीय श्रीमान जीवराखन निषाद जी। आप सभी आदरणीय जनों से आग्रह है कि आएंगे अपना स्थान छोड़कर और मंच पर मंचासीन मंडली को सादर ससम्मान विदाई प्रदान करने की कृपा करेंगे। आइएगा आदरणीय भगत राम सिन्हा जी, आदरणीय राम सिंह ध्रुव जी, आदरणीय मकसूदन मंडावी जी, आदरणीय जीवराखन निषाद जी। और मिले प्रसंग में वास्तव में नाम मंथरा मंदमती, चेरि कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी, गई गिरा मति फेरी। सियावर रामचंद्र की जय। चाहथों भारत सरकार वो मंथरा के जो संदेश हे वो दूर हो जाए, तेकर सेती घर घर में गैस उज्ज्वला योजना लागू कर दिस, तइसे लागथे। काबर पहिली आगी के मांगे जाए लागे। अब आगी मांगे जाना हे, अउ उहाँ गुंगवा के आना हे, हे नी? अउ आगी लगइया तो गुंगवा दिस, सब चल दिस, अब ए डहन ओकर घर में आगी लग जाथे। ये सब बात ला बढ़िया से बता दिस। वास्तव में निर्मल मन जन जो मोहि भावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। अर्थात भगवान ईश्वर रामचंद्र जी जेकर घर में रहि के भी वो घर ले दुरिहा हो गे, हे नी भाई? अयोध्या में रहि के, राजा दशरथ के अंगना में रहि के, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के लल्ला बन के भी ओकर से दूर काबर होइस? निर्मल मन नइ रिहिस तेकर सेती, हे नी जी? हमर मन में खटास आ गे, तेकर कारण भगवान हमसे दूर हो गे। संदेश ये दे जाथे कि हम सब ल भी भगवान ल अपन अंतःकरण में बिठाना हे, तो हमला का, अपन मन ल का बनाए लागही? निर्मल बनाए लागही। और आपके सुमधुर गीत, संगीत और व्याख्यान से प्रसन्न होकर आदरणीय कुमार रुद्र यादव जी, कुमार शौर्य यादव जी, आपकी ओर से 10-10 रुपया सादर समर्पण हुए हैं। और इसी के साथ सोन कुंवर जी 10 रुपया, जोरदार ताली बजाते रहेंगे। मंगली यादव 10 रुपया, कृतिक।